घातक साजिछि कफ सिरफ मध्यप्रदेश 11टी कौन शिशुंकर जीवन नेबा परे अधिकांश राज्य एबे एही सिरफ को बैन करिसेंति। केरल, मध्यप्रदेश, तमिलनाडु भली राज्य एबे एहाकु बैन करिथिबा बेले अन्य राज्य एहा उपरे अधिक अनुध्यान चलाइछंति। एबे कोल्ड ड्रिफ कफ सिरफ बिक्री एवं बंटन उपरे रोक लगा जायछि। विभिन्न अंचल नमूना संग्रह पर पदक्षेप नेउछंती सरकार। लैब टेस्ट जଣାपड़िछि एही सिरफ रे सर्वाधिक मात्रा रे विषाक्त केमिकल व्यवहृत होइछि। तेबे डाइथाइलाइन ग्लाइकल नामक एही केमिकल पाई गलाणी अनेक शिशुंकर जीवन। मध्यप्रदेश चिन्नावाड़ा, तमिलनाडुर कांचीपुरम जिल्लारू संग्रह होइतिबा सैंपल रे यथेष्ट मात्रा रे टॉक्सिक केमिकल थिबा जଣାपड़िबा परे एक्शन होइछि। 2 वर्षरू कम पिलांकु ए सिरफ देबा नै कटकड़ा थिबा बेले अनेक डाक्टर एहाकू प्रिस्क्राइब करथिले। सिरफ रे 48% डाइथाइलाइन ग्लाइकल मात्रा 48% रु अधिक रहउथिबारू शिशुंकर लिवर एवं किडनी उपरे एहार बड़ प्रभाव पड़ुछि। एपरिकी अनेक क्षेत्र में एहाकू डैमेज करुवा जଣାपड़िछि। सेटे मध्यप्रदेश जो डाक्तर किछि शिशुंक पई एहाकू प्रिस्क्राइब करथिले तांकू गिरफ करा जायछि। अनेक राज्य एहा उपरे अनुध्यान करिबा आरंभ करथिबा बेले ओडिसा रे एहार बिक्री हेउछि कि नाही ताहा जଣାपड़े नाही। राज्य स्वास्थ्य विभाग एने स्पष्ट करथिले भी नमूना संग्रह करी जांच करिबा पई दाबी होइछि। शिशु रोग विशेषज्ञ डॉक्टर चित्तरंजन रथ आम सहित जोड़ी होती संपर्क में अधिक आलोचना करवा। डॉक्टर रथ आपको स्वागत। कफ सिरफ को नहीं वर्तमान जो सांघातिक चित्र सामना को आसी जो शिशुंकर जीवन चली जाऊँगी विशेष भाव में 2 वर्षरू कम शिशुंक क्षेत्र में आमको टे कहतु ये कफ सिरफ बाबद किभली भाव में जो रही पेरेंट्स माने रही पितामाता माने रही कौन परामर्श देवे आपण? देखो ये जो कफ सिरप जनित मृत्यु खबर आसूची छुआ मानकर अलग अलग एरिया रे अलग कारण अच्छी एवं जमी मध्य प्रदेश कहले सेटा कंटामिनेशन डाइएथिलीन ग्लाइकल एथिलीन ग्लाइकल एगुड़ा प्रिजर्वेटिव आकार यूज करा जाए कफ सिरप रे। तेणु यार क्वांटिटी जदि अधिका रहिबो ताले सेटा डेफिनेटली किडनी को लिवर को अफेक्ट करिवो। सेटा गोटे कारण एबे इन्वेस्टिगेट करा होउची जे माने प्रिजर्वेटिव रो क्वांटिटी अधिका थिला बा ए कफ सिरप गुड़ा कंटामिनेट हेतिला। एवं फास्ट जो इंसिडेंट आमर बाहर थला राजस्थान रे से डेक्स्ट्रोमिथोफान नहीं कि बाहर थला। तो डेक्स्ट्रोमिथोफान टा गोटे आमर सेंट्रली एक्टिंग कफ सप्रेसेंट जोटा कफ टा को दबेई दिए। एटा नॉर्मली छोट छुआ को आम अवॉइड करू 5 इयर्स तळू को दवा पे। तेणु अलग अलग जगह अलग कारण सब बाहरी जो कफ सिरप जनित मृत्युर मूल क्वेश्चन हूँ कफ सिरप एक्चुअली छुआ मान को दरकार ना नहीं। तो जो माने छोट छुआ विदिन 5 इयर्स अधिकांश खास कफ सिरप दरकार नहीं कारण एगुड़ा वायरल इन्फेक्शन जो होता है जोटा कि सेल्फ लिमिटिंग किछि दिन रे भलो हो जिवो। आपण सिंपल मेजर जोटा कि ताको एडिक्वेट हाइड्रेशन माने जर थ्रोट टा ड्राई हबनी तेणु पानी सफिशिएंट पीबो। बाकी आपण नाकटा खोला रखिया पे सलाइन नाजल ड्रॉप नाकरे यूज करिवे एवं कौनसी प्रकार कफ सप्रेसेंट मेडिसिन छुआ मानन को दबा कथा नुह अनलेस अंटिल आपण डॉक्टर को देखे कि प्रिस्क्राइब न करिकी एमती जाइकी मेडिसिन स्टोर रु आनिबा एवं आमर इठी होची ओवर द काउंटर मिलुची कफ सिरप्स गुड़ा जाइकी आनिबा यूज करिबा एटा जमा ठीक अभ्यास नुह। डॉक्टर रथ ये पितामातांकर मध्य गोटे प्रश्न थाए जे जदि पिलांकु काश अधिक दिन पर्यंत लागि रोचे से क्षेत्र में कफ सिरफ देबा ठीक हेबो ना नाही किभली भाव में जदियो अधिक समय काश रहिले होते छुआ माननकु भी निश्वास प्रश्वास नबार भी असुविधा होता है। तो से क्षेत्र में कौन करिवे पितामाता माने बा किछि घरोई उपचार रो से माने व्यवहार करि पारिबे कि कफ सिरफ रो अल्टरनेटिव भाव में? देखो जोटा मुझे कहली वायरल जनित कफ जोटा कि बहुत कॉमन सेटा गोटे ड्राई इरिटेटिंग कफ से नॉर्मली आपन को पेशेंस रखिवा कथा छुआ को एडिक्वेट हाइड्रेट करी रखिबे नाजल ड्रॉप पकेबे। घरोई रेमेडी भितर आपण महू गोटे जिनस जोटा कि कफ टाको टिके नेचुरली सप्रेस करे एयरवेज टाको सुदन कर दिए। तेणु सेटा किंतु लेस देन 1 ईयर आपण यूज करि परिबेनी किंतु 1 ईयर रु अधिका छुआ मानकर आपणकर महू तुलसी रस एमती घरोई रेमेडी जोटा कि ड्राई कफ पे आपण यूज कर परिबे। किंतु जदि कफटा आपणकर वीजिंग जो आजमा जोटा आपणकर वीजिंग जो कफ होची फैमिली हिस्ट्री अच्छी आजमार ताले सेटा आपण को डॉक्टर को देखै कि आग इवैल्यूएट करिया को पड़िबो। सेही अनुसार आपण को इनहेलेशन दरकार ना नहीं डॉक्टर प्रिस्क्राइब करिवे। तेणु से कफ रो ट्रीटमेंट अलगा। एबे जो कफ कथा पड़ी एटा होची ड्राई कफ
जोटा कि भाइराल जनित आप कौन सी कफ सिरप अवॉइड करिया कथा केवल नेचुरल रेमेडीज जोड़ा मु आपको कहली से आप यूज करेंगे एवं एटा सेल्फ लिमिटिंग किछि दिन रे आपे आपे एटा भलो होई जिवो। ओके निश्चित भाव ओडिशा रे जो कफ सिरप बिक्री होउछि ता उपरे मध्य स्वास्थ्य विभाग रो नजर रही। बहुत बहुत धन्यवाद डॉक्टर चित्तरंजन रथ शिशु रोग विशेषज्ञ जोड़ी होते आलोचना करूँ। नहीं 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 सेमती किछि नहीं मोर आपन को सर्विस ऊपर भरोसा अछि। मम्मा भरोसा माने कोन? पात्र इलेक्ट्रॉनिक्स संपर्क एक भरोसार